म्हणूनच भजन। उत्तम रीतीरो भजन चालरो, वा रे वा। आछे तरीकाती चालरोच की। हा। अन भजनेमा भिया, हम अतरा मोठे कोनी गायक, जतरा हमन कळिये, हा, वतरा वताते जाया, जत कळेनी, वत हमन आयनी बाकी दिया। कसेन कतो भजनेन भक्ती लबाडी धकलती जाय रे भजन वेदी, जतरा आहे जतरा हम बोलते जाया करतानी ना। आज बेटे छे गुरु गळे ते हमारी नमस्कार करते हुए सज्जनो। वाह। भिया, महाभारतेरो भजन। हा। आपण फोटो केते होते ती देखले जदी आंग लगाड दिने। आता, हा, वा। तिचे का हमा भजन। मारी याडी, तोन याडो लागो जाय, याडो लागो जाय। वेडो लागो जाय, याडी वेडो लागो जाय। मारो गावा पारा लगा दो। हा भिया। हा। हस्तिनापुरेर, हा, राज्यसभार माई। हा, हा। तो असो, ई घणो घोर अन्याय जगत के ताणगेन से क्लास देवलोक। माईक कन कर महाराज। हा। भीष्म कृपाचार्य से क्लास। वा। घणो मोटो अवमान छ। ई राजा, आपण राजेन अवमान करे जोये छ, आपण राजा राणीन अवमान करे जोये छ। वा। अन्याय घोर छ के ताणगेन राजेर पत्नीन हा, हा। वनवासेन न मेलो के ताणगेन विदुर महात्मा वो कुंती पाचे पांडवेर याडीन घरेम रकाली दो छ। हा। अन पाचे पांडवेर वनेन जारे, वनेन जा। देवा चाले रे वनवासेन देवा। देवा चाले रे वनवासेन। पाची भाई। हा, हा। अल्ला द्रौपदीन साथेम लेले ताणेन। हा। अन वनेन जारे, वनेन जा। पाची भाई चाले वनेन। 12 वर्षेर। हा, हा। वनवासेन जारेच। वा रे वा। अन जाते जाते। हा। एकेन एक। हा, हा। भगवानेर नाम लेते। हा। कसो टेम लायो भगवान। हा। न पडेरो। हा। बाईरो दुःख एक। हा। राज हारगे जको दुःख एक। हा, हा। हस्तिनापुरेर मान पान डगरगो जको एक। हा। एसे दक वंदुळा। दक जीवन लगाडे ताणी। वा रे वा। आज काळे जाणी जो भगवान ध्यान करते। हा। वाट झाला। हा। आडमी झाले, आडमी माझा। झाले, झाले, झाले। एवढी दुःख भरा, नावडे जो भरारो। हाव। अन वा रे वा। एवढी कोरेवाळ जवान त्यांच्या ओंदोर मारे सज्ज करेच। हा। अन आजी वनवासेर माई पकडाय गे तो वनवास फरन फरन जाणो, आपण तो राजकीय करणो कच कूटनीत पेदा वेगी दुर्योधने कना। हा। आणि वो एकेमेकेना। हा। शकुनी वसे कलास कायचा ओर प्रबंध करायचा। हा। आणि एवढी ओंदून काही बी करणो भाग रंग तो वो तो म्हणून दादेनी। बराबर। एंदुर कना अस्त्र शास्त्र चावाचा। हा। जेरे सारू ये बी एकेमेकेन विचार करे, विचाराचा। देवा बेठे बेठे विचार करायचा। हा। इंदुर कना। हा। शास्त्र अस्त्र पुरा चाय उंदुर सरी समान। वा रे वा। जना आंग युद्धेन काम दिये। हा वा। सारू आंगेर कामे सारू। हा। आज अर्जुन तपेन बेटो, तपेन आज। अर्जुन रे। केर नामेरो तप कीदो? शंकरेर नामेरो तप मांडे बेसगो। हा। आणि ओना, हा, तप मांडो जरा इंद्रदेव रूपेर माई आताणीन, हा, तोन देख लागो। पाशुपत अस्त्र लेनो। हा। ओर सातेर माई, हा, बाकीर अस्त्र शस्त्र शिकलास तोन। हा। मळ जाय केताणी केन काई छ। हा। शंकरेर नामेर रुपया तपस्या करेन लगाडो। तपस्या कर केगो। शिवा देवेरो तप कर। हा। धनेती धन पीतन डगरगे। वा। शंकर देव प्रसन्न वेताणी। हा। आणि ओर निजा रूपे माय कोनी। हा। एक बेटेगार रूपे माय आताणी। हा। एक सुरीन। हा। होडीती भगवान आरो तो येडो रमेर अवतार ले लेताणी ना, एवढीती जवळ काई छ, अर्जुन देखताणी, जोरेर माय धांडो अर्जुन देखताणी काई छ, हा, मार दिनो छ। हा। पण अर्जुनेन मालम पडी की म एकलोच मारो छू। हा। आडो पडगो जेर पर दी बाण दिसाय। हा। जना वो परलो आन केरो छ, ई अगेर मारो छ। बरोबर। आजी ले जाय शिवाय म जावनी। हा, हा। ई केरो छ, ई मारो छ। हा। म ले जाय शिवाय छोडूनी तोन केरो छ। हा। जना। हा। आंग ई दोई, हा, युद्धेन तयार वेगे। हा, हा। युद्धेन तयार वेगे, हानू झाडे हुवेरो अर्जुना। हा। झाडे कनती उकडन आयन वेरी जु काई बाण मार दिनो, दनादन। पुन्हा। बेटेगार। हा। जना मार दिनो जना काई छ, मन असो बाण बताई के मारेवाळो कोई छेनी जगेर माई। बराबर। द्रोणाचार्य, भीष्म। हा। आणि भीष्म आणि द्रोणा। हा। येनुन छोडतानी कर्णा, येनुन छोडतानी दुसरं कोई मारेवाळ छेनी। ये छे तो ई कोण कोण भगवानच, ये काव केताणी काई छ, भगवान छी केताणी हात जोडी दो, हात जा। सामळ, म काई केरो छू, तो मन होटो जार जरूरत छे। म काई को छू, 12 वर्षेर वनवास आणि 1 वर्षेर अज्ञातवास। तांडरी हारगे, पाची भाई वेगे, एवढी तांडरी वेन काई की आजेर बाद ये मार लट्टा छूटेच। केन मार जेर बाद ये लट्टा म भांदेवाळ छू। होटो मत जो, म तनार केरो छू की येर आंग चालो। 12 वर्षेर आंग जो छनी, ये 12 वर्ष कत लगाडे बा, कुणसे पर्वते माई, कुणसा वन वेतो, कशान बुलाडी पड रे छो? देखन बोलो, का कदा वाट तपरीच केरो छो। कुणतो वेतो, कत गे वो 12 वर्ष वनवास? अडवी मा। वो पर्वतेर नाम छे? हा, नाम। हा, शेखाचा महाराज। करतानी? हा, भिया। आज शिव प्रत्यक्ष वेतानी काई छ। वा, वा। भगवान छी तू। हा। मन कोई हानू भांदे कोनी येते। हा। हानू केतानी काई छ, भगवान छी केतेरी काई छ। हा। रूप होतानी ओन काई छ, पाशुपत अस्त्र दिने छ। आयेर लारे रजी सातेर माई, अजेक अजेक अस्त्र दिने छ। हा। देतानी काई छ। वो वद्दगर गोच, अजी आंग भिया कजू बोलते जाय, आणि वो घडियार नाम छ, केण पडे। काई माझी यारी रात आई या, यारी तारे यारे माई। काई माझी यारी रात आई या, यारी तारे यारे माई। जतरा कहिये, वतरा वताते जाया, जत आयेनी, वत जमेनी के दिया, वत काई आपण कोई काई करेवाळ छेनी आपण। का? कतरा सीख मेले, ततरा बकणो भिया। वरसारू, आपण भजन आता जारी करो। बोल सेवालाल महाराज।